अल्हम्दुलिल्लाह वलिय्यिही वस्सलातु अला नबिय्यिही वल वज़्न वल फ़ज़्ल वल अदल वन नज़्म वल अज़्म बिल जज़म बिवहदतिही बिकिब्रियाइही बिसुल्तानिन व बिइअलानिन व बिइत्क़ानिन व बिईमानिन व बयानिन फ़ी फ़ुरक़ान वहदहु ला शरीक लहु वहदहु बिवहदतिन मुवहिदन बिवहदा वहीदन व अहदन बिला मुददिन व जुददिन व नुसबिन व वस्फिन फिल कमाल ला शरीक लहु वला नज़ीर लहु वला मिस्ल लहु वला मिसाल वला कुफ़ुव लहु वला नज़ीर लहु वला मुशीर लहु वला शरीक वला जलद बलद वलद जसद रुसव जुज़व उज़म नुज़व वला जज़्ब वस्फ़ाई बकाब बैत खस्मला वनशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु वनशहदु अन्न सय्यदना व सनदना व मासूमना व मनज़ूमना व मक़सूदना अजदरल खल्क़ जदीरना अअज़मल खल्क़ व अनवरल खल्क़ व अकमलल खल्क़ व अशरफल खल्क़ व अजमलल खल्क़ व अहसनल खल्क़ मिनल हुस्न वल इदारति वल हिदायति वल हिकायति वल इनाया अअलाना व अजलाना व अत्क़ाना व अजहदना व अज़हदना व अकबरना व अख़तरना अहमद अनवर अजदर औसक़ अनवर अजमल अकमल सुम्म नशहदु अन्न हबीब रब्बिना व समदना महबूब जदलना व नज़लना ईमानना मुबय्यिन फुरक़ानना हादी सबीलना रौनक जुदरानना हुव उद्वतुन नुज़मतुन क़ुद्वतुन रुतबतुन उसवतुन हसना व बिदलाइलिल क़ाहिरतिल ग़ालिबतिल ज़ाहिरतिल बातिना सईद इला सिदरतिल मुंतहा फी लैलतिल मिअराज कशफत दुजा सुम्म दना फ़तदल्ला फ़कान क़ाब क़ौसैन औ अदना फ़अौहा इला अब्दिही मा औहा। फिल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। देखे कुरान बने सुभान अल्लाह जी। फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वलक़द अरसलना इला समूद अखाहुम सालिहन अन इअ्बुदुल्लाह फ़इज़ा हुम फ़रीक़ान यख़्तसिमून। ॾाढा ॾाढा जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह कदे अल्लाह जन्नत में ठाऊ का बाग हणाईंदे। गर्मी में वेही कुरान तो ॿुधे अल्लाह तुझे लाइ जन्नत में बंगलो तैयार कराईंदो। हिक सिर सोन जी लॻंदी आहे, सुभान अल्लाह सां ॿी सिर जन्नत में चांदीअ जी लॻंदी आहे। क़ाल या क़ौमि लिम तस्ताजिलून बिस्सय्यिअति क़ब्लल हसना लौला तस्तग़फिरूनल्लाह लअल्लकुम तुरहमून। क़ालू तय्यरना बिक व बिमन मअक क़ाल ताइरुकुम इंदल्लाह बल अंतुम क़ौमुन तुफ़्तनून। वकान फिल मदीनति तिस्अतु रहती युफ़्सिदून फिल अर्ज़ि वला युस्लिहून। क़ालू तक़ासमू बिल्लाहि लनुबय्यितन्नहु व अहलहु सुम्म लनक़ूलन्न लिवलिय्यिहि मा शहिदना महलिक अहलिहि व इन्ना लसादिक़ून। वमकरू मकरा वमकरना मकरा वहुम ला यशऊरून। फंजुर कैफ कान आक़िबतु मकरिहिम अन्ना दम्मरनाहुम व क़ौमहुम अजमईन। फतिल्क बुयूतुहुम खावियतम बिमा ज़लमू इन्न फी ज़ालिक लआयतल लिक़ौमिन यअलमून। तो सुभान अल्लाह। व अंजयनल्लज़ीना आमनू व कानू यत्तक़ून। आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। आशिक रसूल अब आवाज़ बुलंद मुझे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात ते ॾाढा दुरूद पाक पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सल्लिम तस्लीमन दाइमन अबदन अबदा। शाफिए मशर साक़िए कोसर तू वा तैयब तू वा ताहिर। ॾाढा ॾाढा जो सुभान अल्लाह।
हे जेके मां लफ्ज़ पढ़ा तो ये असांजे हज़रत अल्लामा शहीद ख़ालिद महमूद रहमतुल्लाह अलैह जेके सखर में गोलिन जी बरसात में फजर जी नमाज जी सुन्नत में अल्लाह ताला शहादत जो मौत नसीब कराए। अल्लामा राशिद महमूद जे वालिद साहब ये लफ्ज़ नबी साईं जे साए रोज़े जे सामूं वेही करे कलम कागज़ खणी मदीने में लिखिया हा। मां उहे लफ्ज़ तव्हांखे ॿुधायां थो। शाफिए मशर साक़िए कोसर तू वा तैयब तू वा तागिर। तू भी हिन महिल वेठो सावंदन जे गोठ में आ पर पंहिंजी दिल जो तवज्जो ऐं दिमाग़ जो ख्याल ईअं तसवर में आण त ॼण मां महबूब जे रोज़े जे साम्हूं वेठो आहियां। शाफिए मशर साक़िए कोसर तू वा तैयब तू वा तागिर। तुझे आए जग व्यो चरकी नूर नबूवत सा पयो बहकी। तुझे आए जग व्यो चरकी नूर नबूवत सा पयो बहकी। तू वा आका सब को बेहतर तू वा आका सब को बेहतर। शाफिए मशर साक़िए कोसर तू वा तैयब तू वा तागिर। तो तथिया मां सोहना सदके मूसा गड मुंजा बचड़ा सदके। असांजा बच्चा बार मदीने वारे साईं तो घोर वञो। तो तथिया मां सोहना सदके मूसा गड मुंजा बचड़ा सदके। सब को अव्वल सब को आखिर सब को अव्वल सब को आखिर। शाफिए मशर साक़िए कोसर तू वा तैयब तू वा ताहिर। तुझो मक्को शौकत वारो तुझो मदीनो अज़मत वारो। मां दुआ तो कयां जेको सुभान अल्लाह चवे अल्लाह करे हिन साल मदीनो ॾिसी अचे। ऐं तव्हांजी दुआ सां मुंहिंजी त फ्लाइट लगी वई आहे। मां मथे महीने जी 24 अक्टूबर ते मदीने वञा थो। 13 नवंबर ते इंशाअल्लाह मुंहिंजी वापसी आहे। अहल बेतन समेत पंहिंजी औलाद समेत इंशाअल्लाह मदीने वञूं था। तव्हांजे लाइ बि बैतुल्लाह में दुआऊं कंदुसि अल्लाह तव्हांखे बि मको मदीनो ॾेखारे। तुझो मक्को शौकत वारो तुझो मदीनो अज़मत वारो। तुझी जमाअत सब खां बरतर। शाफिए मशर साक़िए कोसर तू वा तैयब तू वा तागिर। तुझा सहाबी सच्चा सारा जेके साहबा के मनीदान उहे हथ मथे करे तो सुभान अल्लाह। तुझा सहाबी सच्चा सारा हिदायत जागिन रोशन तारा। तुझा सहाबी सच्चा सारा हिदायत जागिन रोशन तारा। कौन उन्हनि जो हितड़े हमसर। शाफिए मशर साक़िए कोसर तू वा तैयब तू वा तागिर। आलू भी तू जो इज्जत वारो। हाजी सरदार सावन जे गोठ वारो सालाना जलसे में साईं अब्दुल खालिक जी हाजी बाउद्दीन जी दावत ते बहु शाहज़ोर जी दावत ते अचण वारो। असां साहबा जा भी नौकर आहियूं त अहल बेतन जा भी नौकर आहियूं। असांजी हिकड़ी अख शान साहबा आहे त ॿी अख शान अहल बेत आहे। असांजो अक़ीदो आहे जेको अहल बेत खे न मञे उहो अख खां काणो आहे। असां अहल बेत जा नौकर आहियूं साहबा जा नौकर आहियूं। आल भी तू जो इज्जत वारो अहल भी तू जो रफ़ात वारो। आल भी तू जो इज्जत वारो अहल भी तू जो रफ़ात वारो। जिनत लथी ततहीर जी चादर। शाफिए मशर साक़िए कोसर तू वा तैयब तू वा तागिर। हे जुमलो बुध जाए गाल वणे तो पो ॾाढा सुभान अल्लाह कजाए। तू जो बीबियों शानन वारियूं तू जो नियाणियों भागन वारियूं। नबी जी नियाणियुनि सां केर मुक़ाबिलो। नबी जा अहल बेत भी पाक नबी पान भी पाक नबी जा अहल बेत भी पाक। ये अहल बेत जे हुजूर जे निकाह में आंदा वो रब भी पाक।
तुझो बीबियूं शानन वारियूं तुझो नियाणियूं भागन वारियूं तुझो घराणो सोन सरासर शाफिए महशर साक़िए कोसर तू मा तैयब तू मा तागिर तुझा चारई यार भलारा असा सिद्दीकी असा फारूकी असा ओस्मानी हथ मथे करे जो असा हैदरी असा जो अकीदो वा जेको मुर्शिद सोने अली के न मने उन जे मुंह में लख लानत हो जे जो अली जे दुश्मन ते लानत आ असा जो अकीदो वा असा मदीने वारे साईं जे ऐ सोने अली जे कदमन जी जुती जी मिट्टी भी असा पांजी अखिन में सुरमो करे पाईंदासीं तुझा चारई यार भलारा वाग जमुड़ समथेर पियारा सिद्दीक उमर उस्मानो हैदर सिद्दीक उमर उस्मानो हैदर शाफिए महशर साक़िए कोसर तुमा तैयब तुमा तागिर हाजी हिन दफे लाउड भी भलो घुरायो थी ए बियो आ न अगे साल बियो माशाअल्लाह इन तो दिल खुश करे छड़ी मुझा थक ही लाए छड़ी अल्लाह कंदो जन्नत में भी को साउं जो दुकान खोलींदे सोहणे हसन ता सदके वञा मां सोहणे हुसैन ता घोर थिया मां पक्का हैदरी जो सुभान अल्लाह सोहणे हसन ता सदके वञा मां सोहणे हुसैन ता घोर थिया मां नानो जन जो पाण पैगंबर नानो नानो जन जो पाण पैगंबर शाफिए महशर साक़िए कोसर तुमा तैयब तुमा तागिर तुमा तैयब तुमा तागिर एक दफो बीर मुझे महबूब दे ॾाढा सलाद पढ़ो अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन नबील उम्मी वाला आलिही वसल्लिम तस्लीमन दाइमन अबदन अबदा अल्हम्दुलिल्लाह आज 20 सितंबर सन 2025 बमुताबिक 26 रबीउल अव्वल सन 1447 हिजरी शंचर जे दिहाड़े गोट हाजी सरदार खान सावंद में जिले घोटकी में हाजी अब्दुल खालिक साहब हाजी बावुद्दीन साहब ए नौजवान भाऊ शाहजोर साहब जेको असांजे सफ़र में असांखे वठी आयो ऐं जुमला जमात सभिनी जी सिक भरी दावत ते हर साल जियां रबीउल अव्वल जे भलारे महीने में अल्लाह ताला कुरान ॿुधाइण जी सआदत नसीब कराई आहे सावंत साहिब खुश नसीब बुखारी सैयद जी ज़ुबान मो कुरान था ॿुधो वरी आखिरी दुआ भी हज़रत साईं सैयद नूर मोहम्मद शाह वरी भी सैयद जी दुआ तव्हांखे नसीब थींदी अल्हम्दुलिल्लाह मां दुआ तो कयां हज़रत साईं सैयद नूर मोहम्मद शाह जन जे लाइ अल्लाह उन्हनि जी भी जवानीअ में अल्लाह ताला उन्हनि जी सिहत में बरकत फरमाए ता देर इन्हनि बुज़ुर्गनि जो सायो असांजे मथां रब ताला नसीब फरमाए अॼु मां आवां जे आॾो अल्लाह साईं जे कलाम कुरान मजीद जे 19 सिपारे मां सूरत नमिल मां 8 आयतूं तिलावत कयूं आहिनि कुरान वारो वाइज़ सैयद हबीबुल्लाह शाह जो वाइज़ न आहे कुरान वारो वाइज़ अल्लाह रब्बुल आलमीन जो वाइज़ आहे ऐं असांजो अक़ीदो आहे त अल्लाह जो कुरान सचो आहे ॾाढा जो कुरान सचो आहे जेको खणी आयो उहो मलाइक जिब्रील भी सचो आहे कुरान जे सोने मोहम्मद जे क़ल्ब ते लथो सोनो मोहम्मद भी सचो आहे कुरान जे शहर में आयो मक्के मदीने में उहे शहर भी सच्चा कुरान जे मोकिलियो रब्बुल आलमीन उहो रब भी सचो ऐं कुरान जे वाइज़ में वेहण एॾो सवाब आहे हुसैन जे नाने मदीने वारे साईं मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जेको मुसलमान कुरान जी हिकड़ी आयत समझे के आलिम जी जुबान मो अल्लाह ताला उन जे नामे आमाल में 100 रकात नफल जो सवाब तो लिख रहा है ता तो सुबह को वठी आलिमन जी जुबान मो कुरान बुधवा हजरत मौलाना से गुलाम यासीन रिंद जी जुबान मो कुरान बुधवा
हजरत मौलाना साईं फजल रहमान कबूल साहब जी जुबान मो कुरान बुधव हजरत मौलाना कारी सिराज अहमद अब्बासी साहब जी जुबान मो कुरान बुधव हाणे अहल बैत जी जुबान मो कुरान था बुधो अज सावंत साहिब ता रंगजी विया हो अज तवा जे नामे आमाल में मलाइक हजारे नफलन जो सवाब लिखंदा अल्लाह से पंजे कलाम कुरान मजीद में फरमायो फरमाए वलक़द अरसलना इला समूद अखाहुम सालिहा डाडा डाडा जो सुभान अल्लाह कंदे अज जन्नत में बंगलो तैयार थींदो रात खैरपुर मीरस को वाइज करे घर पोतो वहाँ खानपुर शिकारपुर वरी फजर नमाज पढ़ाए वरी 3 कलाक निंड कई हाजी साहब जी फोन ते फोन तो सही 12 बजे भी पहुँच सही गुलामुल्लाह भी नवाब शाह निकतो अलाए पहुंची सगन अलाए न तवा हर हाल में पहुंचो मां जो अल्हम्दुलिल्लाह बियन जलसन के शरी हाजी पेरों तवा दे तो वजा फरमाए वलक़द अरसलना इला समूद अखाहुम सालिहा अलबत्ता तकीक असा मोकलियो सी समूद जी कौम दे रब्तो फरमाए हजरत सालिह नबी के नबी करे मोकलियो से या समूद जी कौम काथे रहंदी तफासीरन में अचे तो जाते जंगे तबूक लगी मक्के मदीने जे विच ते जाबिलू इलाको आ या कौम उते रहंदी ही कुरान जी हिकड़ी आयत के वरी बी आयत खोलींदी आ कुरान जी हिक आयत जी तशरीह वरी बी आयत कंदी आ खोल कुरान हाफिज वेठान आलिम पुछा करे वरी तो फरमा वल फज्र वल लयालिन अशर वश्शफ़ई वल वत्री वल लैल इज़ा यसर हल फी ज़ालिका क़समुल लिज़ी हिज्र अलम तरा कैफ़ फ़अल रब्बुका बिआद अरे जो सुभान अल्लाह इरम ज़ातिल इमाद अल्लती लम युख़लक़ मिस्लुहा फिल बिलाद अज सैयद हबीबुल्लाह शाह दुआ करण वाला अवां जी कौम जा जेके भी शहीद थी विया जेके जान छॾे विया ऐं न पाड़े जे कब्रिस्तान में सुतल सभिनी जे मथों अल्लाह कुरान जी रहमत जो मींहुं वसाए वसमूद अल्लज़ीन जाबु सख़र बिल वाद रब तो फरमाए जेका समूद जी कौम न या एडी ताकतवर कौम हुई जो जबलन के कटे घर ठाहींदा जबलन में बंगला ठाहींदा जबलन में पंहिंजूं महलातूं ठाहींदा ताकतवर माण्हू यो वाक्यो नबी साईं जे ज़माने को अगे जो बस अल्लाह ताला हिन सोने कुरान जे ज़रिए पंहिंजे नबीअ के हवाला तो ॿुधाए असां जो अक़ीदो आहे कुरान भी सच्चो तो कुरान जा वाक्या भी सच्चा ये हथ जूं आखाणियूं न आहिनि ये लफ्ज़ लफ्ज़ सच्चो आहे ओ मुंहिंजा हबीब मक्के जा मुशरिक ए मदीने जा यहूदी नसारा तोखे नथा मञन सोना तोखे घटि वधि था ॻाल्हाइनि हिकिड़े ज़ालिम नबी साईं खे चयो नऊज़ बिल्लाह चई शल तुंहिंजा हथ भॼन अल्लाह से को या गाल बर्दाश्त न थी रब कुरान मोकलियो तब्बत यदा अबी लहब व तब अबू लहब तुझा हथ भजन मुझो मोहम्मद पाकन में पाका अज भी सावंदन जी कौम जो नड़ो मासूम बार भी कारी साहब वटी या सूरत पढ़े तो अज भी नबी जे दुश्मन अबू लहब ते लानत वसे थी हालांकि 1400 साल थी वाने न वाके वो भी लानत हलेस थी एकड़े वरी नऊज़ बिल्लाह मुझे नबी के चयो नऊज़ बिल्लाह चे तू चरियो आ हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लफ्ज चे त तू चरियो आ हिकड़े अल्लाह जो दस थो दे अल्लाह फरमाए बियो कोई न गलाए मोहम्मद जे गुस्ताख के मां रब पाण थो गलाया
केॾो त प्यारो अथसि पंहिंजे नाले सां गॾु हुन जो नालो लिखायो अथई ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह रब का प्यारा नाम मोहम्मद सबसे प्यारा नाम मोहम्मद चांद से रोशन नाम मोहम्मद दूध से सुथरा नाम मोहम्मद आंख का तारा नाम मोहम्मद शहद से मीठा नाम मोहम्मद तकबीर में कलमे में नमाजों में अजानों में हे नाम इलाही से मिला नाम मोहम्मद इस नाम की बरकत दिले उशाक से पूछो जहाँ जाती गे जो तन में लिया नाम मोहम्मद चो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साईं जो नालो अचे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चवंदो कर न चवंदे त बखील थींदे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चवंदे 10 रहमतूं नाज़िल थींदई 10 दर्जा बुलंद थींदई 10 नंढा गुनाह माफ़ थींदई चो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह फरमायो मुंहिंजा हबीब गमगीन न थी हे तोखे नथा मञन मुशरिक मक्के जा परेशान न थी मां दिल जाए तो ॾियां तोखो अॻ में तुंहिंजो भाउ हिकिड़ो आयो जंहिंजो नालो सालेह अलैहिस्सलाम उन बि पंहिंजी क़ौम खे ॾींहं राति तौहीद जी दावत ॾिनी कहिड़ी दावत ॾिनी सुभान अल्लाह कर त क़ुरान पढ़ा फ़क़ाल या क़ौम इब्दुल्लाह व इलाहुकुम इलाहु वाहिद तव्हांजो माबूद तव्हांजो रब हिकिड़ो अल्लाह वा मां मुशरिकन खे चवंदो आहियां नाराज़ न थिजो मां सैयद तव्हांजो सजण वां दुश्मन न आहियां तव्हांजो ईमान थो बचायां गैरत धारियो अम्मा जे पेट में अल्लाह साईं तव्हां असांजो जिस्म ठाहियो इहो बि तौहीद ते ठाही अखियूं बॾिनई कन बॾिनई हथ बॾिनई पेर बॾिनई गोॾा बॾिनई कुल्ला बॾिनई दंद 32 ॾिनई आंगरियूं 20 ॾिनई पर गैरत वारा उज़वा 4 थी मथो हिकु नक बि हिकु ज़ुबान बि हिकु दिल बि हिकु छो त कुल हुवल्लाहु अहद चरियो थियो घोड़े के तो सजदा करे मोहरम जे महीने में असांजी शिकारपुर में घोड़े के सजदा पिया करे मां तव्हां को पुछां थो हिन जलसे में आया हो मोहब्बत वारे अंदाज में पुछां थो भला घोड़ो मथे या इंसान मथे भला कपड़ो मथे या इंसान मथे ये डंडो मथे या इंसान मथे खबड़ जो वण मथे या इंसान मथे तवाजी फतवा है त इंसान मथे आ पर सैयद हबीबुल्लाह शाह जे हथ में कुरान आ अचो त इन कुरान को फतवा वठो कुरान तू भी बुधाए त केर मथे आ घोड़ो मथे आ या इंसान मथे आ डंडो मथे या इंसान मथे काठी मथे या इंसान मथे लोह मथे या इंसान मथे जो त हिते त माण्हू घोड़न के भी सजदो था कन काठीअ के भी सजदो था कन हिते त माण्हू कपड़े के भी सजदो था कन हिते त माण्हू लोह जे लगायल अलम के भी सजदो था कन कुरान तू बुधा त इंसान मथे या ये शयूं मथे कुरान तो चे वत्तीन वज़ैतून वतूर सीनीन वहाज़ल बलदिल अमीन लक़द खलक़नल इंसान फी अहसन तक़वीम अल्लाह से तो फरमाए 30 सिपारे में सूरत वत्तीर में चे तो मां के इंजीर जो कसम मां रब के ज़ैतून जो कसम तूर सीना जबल जो कसम अमन वारे शहर मक्के पाक जो कसम या अल्लाह 4 कसम खणी करे केड़ी गाल थो करे चे तो लक़द खलक़नल इंसान फी अहसन तक़वीम
हया कजाए तू जो शान माला वट मथे आ तू अशरफुल मखलूकात थी करे घोड़न डंडन कंडन दे आडो छो तो झुके पंजी लज छो तो विञाए तू जो तमा वट एडो शान आ जो काबतुल्लाह भी शान में घटा तो इंसान जो शान मथे आ काबतुल्लाह भी तो अल्लाह जी मखलूक आ न वो भी शान में घटा तू जो शान अञा मथे आ सुञाण पंहिंजी लज छो थो विञाए छो थो ॿियनि जे आॾो किरे इंसान खे सजदो करे चरियो थियो आहे छा या अय्युहन्नास उअ्बुदू रब्बकुमुल्लज़ी ख़लक़कुम चिट्टो क़ुरान बीठो आहे तो ही तो ॿुधायां थो नाराज़ थी विया काविड़जी विया खणी ॿिए साल न घुराइजो मां त हक़ चयूं वञा न या अय्युहन्नास ओ इंसानो सॾे करे चवे तो उअ्बुदू रब्बकुमुल्लज़ी ख़लक़कुम इबादत न अल्लाह जी कंदा कयो जई तव्हां खे पैदा कयो किया पैदा कयो तमाए नजर कर त कुरान पढ़ा अलम यकुन नुतफतम मिन मनी युमना अज सावंदन जे गोठ ते कुरान जी रम जो मी तो वसे चे तो बिन पलीत कतरन के मिलाए करे मिन बैन सुलब व तराइब एकड़ो कतरो पी जी पुठिया को निकतो बियो कतरो मां जी शादी को निकतो कतरा कतरन सा मिलाए करे रत जा दिग ठाया माए खल्कम मिन बाद खल्किन फी ज़ुलमातिन सलास सदके वना कुरान जे समझाइण ता असा जे जलसन में तो के बेतों दोहीड़ा न मिलंदा मुवहिदन जे जलसे में कुरान मिलंदा हिनके छडींदे धिका खाईंदे चुंबड़ी पो कुरान का ना अल्लाह डिठो वा ना मिठो मोहम्मद डिठो वा त हिन हस्तीअ खे डिठो दीदार तक अल्लाह ता के कब्र क़यामत में हिन जी शफाअत नसीब शादो फरमाए खल्कम मिन बाद खल्किन फी ज़ुलमातिन सलास टे ऊंधायूं एक माँ जे पेट जी ऊंधाई वरी जी जलमड़ जे पेट में वरी रेम जी ऊंधाई वरी रेम में अंदर सने पर्दे जी ऊंधाई अरे पानी मो लालन जेड़ो मोती ठायो धमाए सो भी पलीत पानी कांच के लगे त कांच धोए गोड के लगे त गोड धोई पवे हाँ तो के पलीत पानी करायत महसूस थे पर इन पलीत पानी मो कतरे मो अलम नजअल लहू ऐनैन 18,000 बल्बन जो नूर घटा एड़ियों अखियों मां तो के मुफ्त में दिनियों मां आए का पाकिस्तान में अस्पताल जो करोड़ खणी वनो अखि उहा मिले जेका अल्लाह दिनी आए का गंबट में होजे मदा एड़ी का अस्पताल कोने जो अरब खरब खणी वने मां अल्लाह जड़ी को तो के अखि त दई सके जेका मां दिनी थमा अल्लाह जे दिनल सामान जो कदर क्यों जमात अञा बीठी आ थोरो अॻिते सूर्य जो ॿियन खे भी छांव में जगह मिले कुरान के वञण ही न ॾींदो इंशाअल्लाह कुरान ॿुधंदा 2:30 बजे वायद शुरू कियो आहे 3:30 बजे मुंहिंजो टाइम आहे वेहो कुरान ॿुधो सैयद खां कुझु दुआ वठी वञो शादो फरमाए अलम यकुन नुतफतम मिन मनी युमना पलीत कतरन मो लालन जेड़ो मोती ठायो माए कतरा कतरन सा मिलाए रत जा दिग ठाया माए रत जे दिगन ते गोश्त जो लोथड़ो ठायो माए गोश्त जे लोथड़े ते हडड़ा ठाया माए हडड़न ते खल रखी माए सुम्म खलक़ना नुतफत अलक़तन फखलक़ना अलक़त मुज़ग़तन फखलक़ना मुज़ग़त इज़ामन फकसौना इज़ाम लहमा हेरे ख्याल कर डाडा जो सुभान अल्लाह ثم أنشأناه خلقا آخر فتبارك الله أحسن الخالقين
लालन जड़ो मोती मां ठायो मैं पर सुबह जो उथण सां चे तो गाजी पारत ते काठीअ के तो हथ बधे हया कर कुछ तो हया कर छो तो बियन के हथ बधे उथण सां मुंहिंजी तारीफ़ कंदो कर अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अहयाना बादमा अमातना। रब 7 कलाक रात जो तो निंड कराई उथण सां चवां तो सब तारीफ़ूं तुंहिंजे लाइ। नाराज थी पवां त 7 मेडिकल जो गोरियूं खाए त भी निंड न अचे। निंड त मां थो करायां। नाराज थी पवां त रात जो निंड खसे छॾियां मथो फाटी पवई माली खोला जी बीमारी करे छॾियां। न कंदो कर ॿियनि जी तारीफ़ हिकिड़े अल्लाह जी तारीफ़ कंदो कर। मुंह ते त जायज़ी कोने कंहिंजी तारीफ़ करे त पर पुठ कर पर पोइ बि मखलूक जी तारीफ़ न कर ख़ालिक जी तारीफ़ कर। हा जेको ॾही न पचारे तॾहिं त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह भी चए तो जे भाई जोगी थिया त रिली खणी न रुलो। जेके भिटाई के मञींदा आहिनि उहे सुभान अल्लाह चओ। असां बेपीराना आहियूं असां पीरनि वारा। हा हे त असांजी मुलन वाह बिन सुस्ती कई असां वञी मदरसा मस्जिदूं संभालियासीं असांजे भिटाईअ ते ॿिया कब्ज़ो करे विया। भिटाई असांजो आहे कलंदर भी असांजो आहे। मां सेवण वियुमि जलसे ते ओ सन को मथे बड़े जबल ते 3500 फुट मथे जबल ते जलसो हो। गैस कंपनी वारनि घुरायो हो। अल्लाह उते मां लाल कलंदर जी दरगाह ते ॾिठम उते भी लिखल हो त हिन बुज़ुर्ग जो असुल नालो आहे मोहम्मद उस्मान मरवंदी। मां त हे त साहबा जो परवानो नालो ई कलंदर जो मोहम्मद उस्मान। सदाई सदींदो रातों रुगो घुर अल्लाह खां। ॾाढा ॾाढा जो सुभान अल्लाह। सदाई सदींदो रातों रुगो घुर अल्लाह खां न सद गैर खे ओ मुशरिक रुगो घुर अल्लाह खां। ते तो क़यामत ताईं वली सगोरा मुशरिक न्याउ न ॾींदई माल न ज़ाल न धीअ न पुट न अटे जो पाव न ॾींदई। अटे जो पा भी केर थोड़े हथ मथे करे ॿुधाए नथो मञे त क़ुरान तो पढ़ा 27 सिपारो सूरत वाक़िया अफरअयतुम मा तहरुसून अअंतुम तज़रऊनहु। क़ुरान खोले ॾेखारियां शुक्र आहे असां बुखारी सैयदन के अल्लाह सीने में क़ुरान ॾिनो आहे। वॾाई नथो कयां फ़ख्र नथो कयां। हाणे 20 मुसलो रमज़ान जो पढ़ायो तव्हांखे भी दुआ थो कयां अल्लाह तव्हांजे बच्चन जे सीने में भी क़ुरान जी दौलत ॾे। अफरअयतुम मा तहरुसून अअंतुम तज़रऊनहु अम नहनु ज़ारिऊन। जे तो बिज तव्हां छटींदा हो भाण तव्हां विझंदा हो अबा कणकन के सारन के हासे भाण ॾई हर ॾई तव्हां घर सुम्ही पवंदा हो पर तव्हांजे कमंद के कणक के सारन के केर थो बचाए। तॾहिं त हाजी इमदादुल्ला चवंदो आहे न करे कमन पंहिंजन में पंहिंजी सिधाई बिना मशवरे जे बणाए खुदाई सजी खल्क उन दर करे थी गदाई बादल भर जे रहमत जा मींह के वसाया। सो अल्लाह अल्लाह वा मता अल्लकुम वलियन आमिकुम। बुधो सरहद वारो बुधो ज़िले घोटकी वारो मुख्तलिफ बिरादरिन जा मुसलमानो रुगो तां असांखे नथो खाराए पर चे तो झंग जे जानवरन के भी खाराईंदो आं। कई जानवर था जंगल में गुजारने समर साण तिन के नकी बाह बारने असुर जो उथी पांजो साईं पुकारने उन्यायल बुखायल उहे के खाराया। जिने डांद न बिजो तनी आसरो तुझो जिने डांद न बिजो तनी आसरो तुझो अवल दे उनन के पो उभारे सिजो। अञा ॿियनि खे तो हथ ॿधे छलन को पीर तो अचे मुर्शिद तो अचे त गाडीअ जा टायर भी चटे तो वञे। सैयदन जे पेरन ते तो किरे असां पाण सैयद हूं तोखे दावत था ॾियूं असांजे पेरन ते न झुकंदो कर। असांजे नाने नबी मोहम्मद रसूलुल्लाह उम्मत के पंहिंजे पेरन ते न झुकायो आहे। असांजे नाने मदीने वारे साईं साहबा के अल्लाह जे दर ते झुकायो।
हथ मथे करे ॿुधाए कंहिंजे दर ते तंहिंजे करे सजदे जे लाइक़ केरा मां त चवंदो आहियां मुशरिक खे गैरत धार हर नमाज में फजर में ज़ोहर में असर में मगरिब में इशा में वुज़ू करे मस्जिद में कुरान जे आॾो अल्लाह साईं जे आॾो हथ ॿधी करे सुन्नत में फर्द में वितर में वाजिब में नफल में इशराक में चाश्त में अल्लाह साईं खे छा चवंदो आहे सूरत फातिहा में इय्याका नअबुदु पढ़दा न पढ़दा इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन कम अज कम इन सूरत फातिहा जी माना साईं नूर मोहम्मद शाह को सिखी आ तब शिरक न कंदे इन जी माना इहा आहे त या अल्लाह ख़ास तुझी बंदगी कंदो आ ख़ास तोखां ई मदद घुरंदो आ अड़े तो जड़ो ठग केर थींदो रात जो मस्जिद में सुबह जो सिजल थे जो मूंसा वायदो तो करे त इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन वरी मस्जिद को बाहर निकरे तो चे तो अल मदद या रसूल अल्लाह रात जो मस्जिद में चई त तोखो मदद वठंदुमि वरी बाहर निकरे तो चे तो या अली मदद कुछ त हया कर मूंसा हिकड़ी गाल तो करे मस्जिद में कुरान जे आॾो हथ ॿधी त तोखो घुरदुमि वरी ॿियनि जा नारा थो हणे अब इशा नमाज पढ़दा हो 4 रकाता फर्ज 2 रकाता सुन्नत 2 रकाता नफल पोइ वरी 3 रकाता वितर इन वितर जी 3 रकात में कहिड़ी दुआ पढ़बी आहे ॻाल्हायो दुआ कनो कम अज कम इन दुआ कनू जी माना के मौलवी को सिखी आ तब शिरक न कंदे रोजानो रात जो वितर जी 3 रकात में मस्जिद में माला समूजा बाना वायदो तो करे अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका वञ लफ्ज़न जी माना तबली जमात जे मरकज में सिखी आ ए मुंहिंजा अल्लाह ख़ास तोखां ई मदद वठंदो आं वरी सुबह सां ॿाहिरि निकिरी चे तो हक़ पीर मिठा तुझा तीर ते खा या गोस बहावल बेड़ा धिक वाह भी वधी विया खुदा जो कसम ये लफ्ज़ मां चिणाइण जे लाइ नथो चवां कुरान ते हथ आ सैयद जो मां दिल जे दर्द सां चवां थो त मन तोहीद नसीब थियई त सुभाणे हाजी अब्दुल खालिक के हाजी बाउद्दीन के दुआ कंदे ते एड़ो जलसो कराए जो जहन्नम को बची तौहीद वारा जन्नत में वियास अल्लाह अकबर रात जो चे तो अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका या अल्लाह तोखो मदद वठंदो आ सुबह सा वरी चे तो भेज पगारा हलिया साईं कंबर वारा मुझी मदद त कर व नस्तगफिरुका वरी अल्लाह के चे तो तोखा ई माफी घुरंदो आ वनो मिनो बिका रब तुझी जात ते मुझो ईमान आ अल्लाह से सा रोज मस्जिद में चे तो वन तवक्कलु अलैका रब मुझो यकीन भरवसो तुझी जात में आ हया कर रात जो मुखे चई तो तुम्हें यकीन भरवसो आ मस्जिद में हथ ॿधी वरी घोटकी में सरहद में को फकीर तो अचे तो वरी हथ खणी ॾेखारे तो फकीर मुझी किस्मत में छा लिखल आ फकीर भी एड़ो ने भागो हथ दिसी चे तो हीअ लकीर चवे थी त 2 शादियूं कंदे हाजी फकीर भी तो चे हीअ लकीर चवे थी त सरहद में दुकान न खोल जाए फायदो न थींदे घोटकी में खोल जाए जे एडो पोतल आ त पो पाण तुझे गोठ में 20 रुपए जे लाइ गर्मी में पिने छो तो पाण भी तो एसी वाले बंगले में वे है पाण पिने तो तोखे वरी तकदीर जा फैसला तो ॿुधाए अल्लाह जे रसूल फरमायो जेको हथ खणी पंहिंजी तकदीर जा फैसला ॿियनि खां कराए इन जी 40 ॾींहंनि जी इबादत सड़ी वई न नमाज कबूल न रोज़ो कबूल न जलसो कबूल ला युकल्लिमुहुमुल्लाह क़यामत जे ॾींहुं अहिड़े शख्स सां अल्लाह ॻाल्हाईंदो बि न अल्लाह वला यंज़ुरु इलैहिम अल्लाह इन ॾे नज़र बि न कंदो वला युज़क्कीहिम अल्लाह इन बदबख्त के पाक भी न कंदो अखबार पढ़त वरी अखबार में भी शिरक लिखियो पियो आहे
अखबार वारा भी लिखन था ताजो अजो को डी किए गुजरदो अचो त असां ॿुधायूं। रिसालो वरत रिसाले में लिखल आ त डेट ऑफ बर्थ खणी आ ऐं पोइ तारीख़ भेटा त तोखे ॿुधाईंदासीं त तुंहिंजो हे हफ़्तो कीअं गुज़रदो। ऐं जॾहिं मां क़ुरान को पुछां थो क़ुरान तूं ॿुधाए। क़ुरान तो जे 21 सिपारे में सूरत लुक़मान में इन्नल्लाह इंदहू इल्मुस्साआ चे तो पंजन शयुनि जो इल्मु मां अल्लाह को सवा कंहिंखे बि कोन्हे, न पीर खे न मीर खे न सैयद खे न नबीअ खे कंहिंखे बि ख़बर न आहे। या अल्लाह उहो कहिड़ो इल्मु चे तो क़यामत जो इल्मु मां अल्लाह खे ख़बर आहे क़यामत कॾहिं ईंदी। वयुनज़्ज़िलुल गईस बरसात जो इल्मु बि मां अल्लाह खे ख़बर आहे त मींहुं वसंदो काथे वसंदो केतिरा ॾींहं वसंदो। हाणे अगस्त जी आख़िर में जियो न्यूज़ ते केटियो न्यूज़ ते मोबाइल में ख़बरुनि में चऊं त 27, 28, 29 अगस्त ते वॾो मींहुं वसंदो सिंध में, ज़िले घोटकी में, ज़िले शिकारपुर में, ज़िले सखर में वॾी बरसात थींदी। मां पंहिंजी डायरीअ में ॾिठो त इन ॾींहंनि में कतिरो मींहं जो न वसियो, सिज अल्लाह ताला चिटो बीहारियो वसियो, पर सेप्टेंबर में वसियो, अगस्त में न वसियो। पाच ॾिसो मौसमियात खाते वारनि जी ॻाल्हि कूड़ी थी वई, क़ुरान जी ॻाल्हि सची थी वई। इहे उका धुका हणंदा आहिनि, तव्हां वरी परेशान थींदा हाय घोड़ा मरी वियासीं अलाए बरसात थी अचे। इहे मशीनुनि जा मोहताज आहिनि, मां अल्लाह बग़ैर मशीन जे ॼाणींदो। वयालम मा फिल अरहाम ॾाढा जो सुभान अल्लाह। अल्लाह से फरमाए तो टियों इल्मु या मांखे ख़बर आहे त माउ जे पेट में छा आहे, पुटवा कन धी आहे। असांजे शिकारपुर में हिकिड़े जमातीअ खे 7 सालनि खां पोइ अल्लाह घरवारीअ खे पेट ॾिनसि। 4 दफ़ा शिकारपुर जी डॉक्टराणीअ ॾे पंहिंजी घरवारीअ जो अल्ट्रासाउंड कराई। डॉक्टराणी 500 फीस वठी चवे थी धीअ ॼमंदई, धीअ ॼमंदई, धीअ ॼमंदई, धीअ ॼमंदई। साईं अबीबुल्ला शाह कपड़ा भी न्याणी जा ठाराए अस्पताल पहुतुम, माईअ खे सूर थिया, वॾी ऑपरेशन थी, 50,000 60,000 ख़र्च अची वियो। पर हैरानी जी ॻाल्हि इहा आहे जो मुंहिंजी घरवारी जे पेट मां 3 ॿार ॼाया, 3 छोरा ॼाया। फोटू कढी सिधो डॉक्टराणी ॾे वियमि। डॉक्टराणी अंधी हुई छा? मां त न्याणी जा कपड़ा खणी हुयमि, तूं बि चई धीअ ॼमंदे, होॾे त 3 छोरा ॼाया, 3 पुट। डॉक्टराणी वरी निभागी छा थी चए मुंहिंजी मिशन ख़राब थी पई हूंदी। ईअं नथी चवे त अल्लाह खे ख़बर आहे मतां मुंहिंजी अस्पताल जी घटिताई थिए। 2000 फुरे वई, धीअ चई मूंखे अल्लाह 3 पुट ॾिना। डॉक्टराणी तुझी ॻाल्हि कूड़ी आहे, तूं अल्ट्रासाउंड जी मोहताज आहे। अल्लाह क़ुरान में अॻे चई छॾियो आहे त माउ जे पेट में छा आहे, मूंखे ख़बर आहे। वमा तदरी नफ्सुम माज़ा तकसिबु गदा। अल्लाह 21 सिपारे जी सूरत लुक़मान जी आख़िर में पंहिंजे नबीअ खे चवे तो नबी तोखे भी ख़बर न आहे त तुझे खीसे में सुभाणे केतिरा पैसा ईंदा, केतिरी आमदनी ईंदी। इहा ख़बर भी मां अल्लाह खे आहे त कंहिंजे खीसे में सुभाणे केतिरो माल ईंदो। दुकानदार केतिरो कमाईंदा, कख मो लख थींदा, लख मो कख थींदा, इहा ख़बर मां अल्लाह खे आहे। वमा तदरी नफ्सुम बिअय्यि अर्ज़िन तमूत। तवाजो मौत केड़ी जाए ते लिखल आ, घोटकी में लिखल आ, पनो आकिल में लिखल आ, कंदकोट कश्मीर में लिखल आ, झेड़े में लिखल आ, या पांजो मौत लिखल आ। पांजी गोली पान के लगे केड़े हाल में आ, या चोरी में मरंदो हासे, या धाड़े में मरंदे, या नमाज में मरंदे, मस्जिद में मौत थींदे, या खबर तोखे नाहे। इन्नल्लाह अलीमुन खबीर। इल्म वारो बिमा त ख़बर वारो बिमा। दुआ कयो त शलता असांजो मौत को कलमे ईमान सां थे। हया कर बचपन में मदरसे में उस्ताद जे आडो मां अल्लाह सां केड़ो वायदो कयई, आमनतु बिल्लाहि व मलाइकतिही।
ईमान मुफसल व कुतुबिही रब तुझी ज़ात ते ईमाना मलाइकन ते ईमाना किताबन ते ईमाना रसूलन ते ईमाना व रुसुलिही वल यौमिल आखिर और रब तुझी ज़ात ते ईमान क़यामत ते ईमान वल क़द्र खैरिही व शर्रिही मिनल्लाह तआला। बचपन में मूसा मस्जिद में उस्ताद जे आडो वायदो कयई भली तकदीर बुरी तकदीर रब तुझे हथ में आ वरी जवानी में पांजो हथ खणी वरी बियन के तो देखारे विसरी वई बचपन वारो वायदो छो तो बियन को फैसला कराए छो तो अखबार ते यकीन करे त तुझो डी किए गुजरदो छो तो भोपन जे कटप में सब कुछ खबर मा अल्लाह के। जरे सालिह नबी अलैहिस्सलाम या दावत ॾिनी फ़इज़ाहुम फ़रीक़ान सुभान अल्लाह कर ॾाढा मुझो हम सफ़र साथी बाऊ उज़ैर अहमद नाथ खान भी अची वियो 5 मिनट मुझा बचान फरमाई जरे या दावत मिली तौहीद वारी त सालिह नबी तो फरमाए मुझा मानू मुखालिफ़त थी पिया तौहीद शइ अहिड़ी आ तो हिकड़ा कावड़जी वेंदा हिकड़ा मञंदा हिकड़ा दुश्मन थींदा ऐं अल्लाह के प्यारी तौहीद आ शिरक खां अल्लाह के नफ़रत आ मुशरिक मरी वेंदो उन जे लाश में बदबू हूंदी तौहीद वारो कलमे वारो हिक अल्लाह जे दर ते सजदो करण वारो मरंदो त उन जे जनाज़े में तौहीद जी खुशबू हूंदी। यो ता फर्क महसूस कजो जंहिंजी जबीन न्याज़ ये पेशानी अल्लाह जे दर ते झुकंदी आहे न उनखे मरण खां पोइ बि अल्लाह मुंह में नूर ॾींदो आहे तौहीद जो नूर ही अलहदा है मुशरिक के नूर नहीं तौहीद वारे के नूर है शो त इन्नल्लाह ला यगफिरु अन युशरक बिही व यगफिरु मा दून ज़ालिका लिमन यशा। हर गुनाह माफ कंदो माए बाकी शिरक माफ न कंदो साए। हाँ इन शिरक लज़ुल्मुन अज़ीम शिरक वडे में वडो गुनाह वा जिया तोखे केरत अचती त मुंहिंजी घरवारी बे सा मोबाइल ते गलाए बे सा सुमे त तू सीधी गोली हणदेस कारी करे मारींदेस अल्लाह तो चे तोखो वधीक तमा जो मोहम्मद नबी गैरत वारो आ मोहम्मद को वधीक मां खुदा के गैरत आ। अरे खाए मुझो बच्चा मां दिना माए जमीन मां आबाद कई माए अरे निंद्र मां कराया सेहत मां दिनी माए साथ खान में आसानी मां दिनी माए वरी सजदा बियंजा करे त माखे भी त गैरत ईंदी मां खुदा तो तोखो वधीक गैरत मानला। हजरत साले नबी जी 11 लख उम्मत जी आबादी में रुगो 400 मानू मुसलमान थिया 11 लख मानू में रुगो 400 मानू कलमो पढ़ियो। आखिरकार नबी के छा चयो जे एड़ो सचो हां त चओ पंहिंजे अल्लाह के असां ते अज़ाब मोकले माता को पुछां तो अज़ाब घुरबो आ या अल्लाह जो रहम घुरबो आ गालायो हाने भी ॾिठो तो सरहद में केॾो अज़ाब आयो आहे हाणे 2 महीननि जी ॻाल्हि आहे सख़्त अज़ाब ककर फाटी पियो एॾो पाणी हलियो जो जबलनि में वॾा वॾा पत्थर भी लोड़े जेके एसीअ में सुम्हंदा हुआ मस्ती कंदा छांजी नमाज़ छांजो क़ुर उन्हनि खे अॼु मच्छरनि में सुम्हायो हीअ सरहद न होॾो वारी सरहद खैबर पख्तूनख्वा वारी बुनेर जो इलाको उते खुदा जो अज़ाब आयो आहे ये तो मिठे मोहम्मद करीम जे सदके अल्लाह छॾे थो रुगो चूंडी थो पाए त मुंहिंजे महबूब जा उम्मती आयो 2022 में असांखे चूंडी पाते वरी 2025 में वरी पंजाब के चूंडी पाती थी सुधरो जे चमाट हणे त बची न सघूं ॿियनि नबियनि जी उम्मतुनि खे अहिड़ी चमाट हई ते बचाई न हे त मदीने वारे साईं तव्हां असांजे लाइ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हां असांजे लाइ ॾाचीअ ते वेही 7 कलाक रोई दुआ घुरी अल्लाह मुंहिंजी उम्मत अल्लाह मुंहिंजी उम्मत मारे चिठी बि अची वई आहे मुंहिंजो टाइम पूरो थी वियो आहे।